सबके गोड़ छुके गोड़ लागतनी, नमस्कार प्रणाम। आप सुनतनी, हम बोलतनी। ए समय केहू गांवे जाए तब पता चली कि आधा गांव शहर आ गइल बा। केहू रोजी रोटी की खातिर, केहू अच्छी पढ़ाई की खातिर, तो केहू शहरी भइले की खातिर। गांव तमानो कहीं पीछे छूट गइल बा। हमरो बाबूजी अपन गांव छोड़ के शहर अइले, अपने माई बाबूजी खेत खरिहान सब छोड़ के एगो अलग जिंदगी की खोज में। मगर आजो उनकर लगाव गांव के संगे तनिको कम निखे भइल। बिरले केहू होई जेकर कबो न कबो गांव से कोनो संबंध ना होई। आज शहरी जीवन की भागा दौड़ी में भले गांव पीछे रह गइल बा, लेकिन आजो ओकर याद अबो करेजा में बसल बा। जब हमनी का स्कूल में पढ़ी जा तो मार्चे से दिन गिनल शुरू हो जाओ कि कब गर्मी के छुट्टी होई, हमनी के गांवे जाए के मिली। बाबा इया चाचा चाची नाना नानी सबसे मिले के मिली। इहो लोग का प्यार साल भर इंतजार करेला अपन प्यार लुटावे खातिर। जहिया गांवे जाए का दिन आवेला तो रेलिया में बैठले पर बुझाला कि कितना जल्दी रेलिया पहुंच जाई। स्टेशन उतरले पर उ पहला बयार का झोंका बुझाए कि केहू आइल बा गांव से लेवे। कमांडर जीप में बैठ के सामान जीपे की छत पर रख के चारों तरफ से भोजपुरी का शब्द सुनत गांवे पहुंचल जाई। गांवे पहुंच के माई बाबूजी तो सामान उतरले या रखले में लाग जाई लोग, हम दौड़ दौड़ के सबका गोड़ छुअब आ साल भर का आशीर्वाद एक के दिन मिल जाई। आम पर जब से मोजर आवेला तब से बाबा हमार ओकर रखवाली करेले कि नाती आवे वाला बा ओके आम खियाई। रात होई आज जब सुतले का बारी आई तब बुझाई कि मार हो जाई कि इया की लगे के सुती। चाचा दिन भर का घमाइल छते के पानी डाल के ठंडा करी हैं, बिछावन बिछाई हैं, ऊपर सुतला पर लागी कि डल्लब का गद्दा भी फेल बा। आकाश की ओर देखले पर जोनी एकदम साफ साफ दिखाई दे। बुझाई कि आकाश तनी नीचे आ गइल बा। का बताई गांव के बारे में। बाबा की साथे जब गांव में निकलब तो सभे पूछी केकर लइका हवन। अब बाबा हमार सीना तान के कहियन हमार नाती है। बुझाई कि हमारा संगे संगे उनकरो बचपन लौट आइल। बनिया की दुकान पर जाके बाबा हमके फोफी कीन के दिहन। हम 10 अंगुरी में फोफी खोस के लइकन के रिगावत खाद चली आए। दोपहरिया हुई तो सतुआ घोराए लगी, या सिलवट लोढ़ा पर टिकोरा का चटनी पीसे लगी हैं। आज भी उस सतुआ का स्वाद मुंह के कोने कोने में समाइल बा। यूपी बिहार के जे भी शहर में बा वो गांव जरूर जाए। काहे से वो पीपर का छांव, आम का मोजर, बरगद में बांधल माई की साड़ी का झुलुआ, वो हजमू का कैंची, बूढ़ पुरनिया का प्यार सब बोलावता रौरा के। रौरा सभे भले छुट्टी लेके शिमला जानी, मसूरी जानी, मगर गांव जौन राउर राह गोरता आप सबकी तरफ देखता, ओकरा के भी अपना सीना से लगाई ता, ओकरा के महसूस त करी। काहे से कि सिर्फ राउर गांव ना है, राउर पहचान है। आज की खातिर इतना ही। उम्मीद करतानी कि हमरा बाती से रौरा सभे अपनी अपनी गांव में जरूर पहुंच गए लोग। नमस्कार प्रणाम।